जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के नए ब्लॉग में आपके स्वागत है संगवारी हो। मैं आए हूँ संगवारी हो सब्जी ले बर बाजार, तो बने रहो संगवारी हो वीडियो में। ये तरफ छोटे छोटे प्याज हरे संगवारी हो, 20 रुपया किलो लगा संगवारी, छोटे छोटे प्याज ये दे लेवत संगवारी हो, 20 रुपया किलो लगा संगवारी, छोटे छोटे प्याज हरे। ये तरफ देख सकते हो संगवारी हो, कितना भीड़ है सब्जी मार्केट है पूरा, यहाँ वाले पूरा भीड़ है, भीड़ है संगवारी हो, देख सकते हो। करेला 20 रुपया किलो संगवारी, ये 20 रुपया, आलू 30 रुपया किलो संगवारी हो, देख सकते हो आलू। टमाटर 30 रुपया संगवारी हो। अभी बाजार में घूमत हूँ संगवारी हो सब्जी ले, तो ये सब सब्जी, एती पूरा हरा मिर्ची, धनिया, नींबू, धनिया पत्ती 10-10 रुपया में संगवारी हो। धनिया मन है जी, 10-10 रुपया धनिया पत्ती संगवारी हो। देखो, ये जो प्याज, प्याज ह कैसे जोड़ी है भाई? प्याज ह कैसे जोड़ी है? हाँ भाई, ब्लॉग बनाथस, खाई ली प्याज भाजी भी। दू ठन के 30। एती टमाटर संगवारी, एती सब, एती पालक भाजी, लाल भाजी रखे संगवारी, एती प्याज भाजी। के के पैसा जोड़ी हरे मन है? के के पैसा है यार ये मन? 10-10 रुपया बोला संगवारी हो। देख सकते हो अपना, एती प्याज भाजी है। एती मुरई तको आए संगवारी हो। ए संगवारी हो, पूरा सब्जी वाला, पूरा बैठे संगवारी हो। ए भाजी। 20 का आधा किलो, 30 के 1 किलो। प्याज भाई कैसे दे? 30 का आधा किलो। और नॉर्मल? 30 के आधा किलो, 1 किलो मत दे। नहीं आवा बेटी, वैसना है, वो मोटाई हो। 30 के आधा किलो बेटा। मुरई कैसे, मुरई लेथे, का लेथे? काला ले? 10 रुपया। काला ले हे? मुरई। मुरई 10 रुपया। ले हन संगवारी हो 10 रुपया मुरई, मुरई ले हन 10 वाला। ए, तिवरा भाजी कैसे देत हो? पूछ ना। तिवरा भाजी कैसे दे? तिवरा भाजी ला? 20 रुपया पाव। 20 रुपया पाव का संगवारी हो। तिवरा भाजी 20 रुपया पाव चलत संगवारी हो। मुरई 10 रुपया जोड़ी में। लाल भाजी, खट्टा भाजी। इतना पाव। एती जिमी कांदा बेचात संगवारी हो, जिमी कांदा। ओती जिमी कांदा रे स्मृति। ओती जिमी कांदा तको बिकत संगवारी हो। फिर नवल गोल लेत संगवारी, मुरई ले हन संगवारी हो। वो भी एक नवल गोल लेथे अभी, छाटा थे रे। एती गुड़िया तको आहे मोर। अरे। वो तो फोटो खींचा थे नोनी। ए दे दाई खींचा खींचा। और नवल गोल छाटा संगवारी हो, दे। नवल गोल लेथे। नवल गोल है। हमारी भाजी, लाल भाजी, धनिया लो। एमन ज्यादा होवत ना गाधी। ले, काकर तौल बतौला, घुमा हाथ। 1 किलो 30, नवल गोल। बोला, शरम लागत है। एक तो आगे संगवारी हो, नवल गोल। एदे झोला में डालत संगवारी हो दे। एदे एक ठक गिर गे, एक ठक गिर। ए ले। एदे ले, ले जात संगवारी हो। ये आगे नवल गोल। एदे हमर झोला अभी भरे लादा। एक ठक झोला हो गे संगवारी हो। मेथी 10-10 रुपया संगवारी हो, देख सकते हो 10-10 रुपया मेथी हरे। 10 रुपया मेथी। ए, 10 रुपया के मेथी लेवत संगवारी हो, देख सकते हो दे। ओ दे। ए, लेथे दे, मेथी ले दे संगवारी हो। ए दे, मेथी लेन संगवारी हो, झोला में धरत हे। मेथी भी लेवा गे। चलो, कति जाबो, चलो। लेवत घूमत हन संगवारी हो, सब्जी मार्केट में। अभी कुछ सामान लेत रहेन, सब्जी लेत रहेन संगवारी हो, अउ आगे जात हन अभी। लइका मन आए हे मोरे यहाँ संगवारी हो। प्याज हो गया 30 रुपए किलो, 30 रुपए किलो प्याज। नवलगुल वगैरह लेत रहेन संगवारी हो। अभी एती अउ जात हन अभी सब्जी ले बर। देखे न संगवारी हो, अउ आगे त लेबो संगवारी हो। बहुत भीड़ हे संगवारी हो ये बाजार में। तो बने रहो संगवारी हो। जात हन संगवारी हो आगे भी। 2 किलो 30 या टमाटर, 2 किलो 30। टमाटर 1 किलो 15, 1 किलो 15। टमाटर 1 किलो 15 संगवारी। एती लकड़ी भाजी कैसे देत भाई, लकड़ी भाजी ले? आधा किलो 30। आधा किलो 30 लकड़ी भाजी। लकड़ी भाजी आधा किलो 30 का संगवारी हो। एती चलथन संगवारी हो, आप ला दिखात हूँ। एती अउ जिमी कांदा बिकत हे। एती ए भांटा 10 रुपया, 10-10 रुपया संगवारी हो, भांटा टुकनी मन ह 10-10 रुपया में। ए 10-10 रुपया के हरे संगवारी हो, भांटा मन ह देख सकथो एती। ए 10 रुपया सब टुकनी में। एती जिमी कांदा। अउ जिमी कांदा ल कैसे देत गा? जिमी कांदा ला 1 किलो 50 संगवारी हो, जिमी कांदा। एती शिमला मिर्ची, सब मिर्ची में संगवारी हो देख सकथो अपन। अभी घूम घूम के देखत हन, तेकर बाद ले जाथे संगवारी हो। एती पूरा धनिया मिर्ची। अच्छा, बहुत अच्छा जबरदस्त बाजार हे संगवारी हो। एती गोभी, गोभी, गोभी कैसे देत भैया? कैसे? कतना कैसे? गोभी 20 रुपया किलो संगवारी हो, पूरा ढेर लगे हे, 20-20 रुपया दे। देखत हे हमरो यहाँ गोभी लेबो संगवारी हो, गोभी 20 रुपया किलो। बढ़िया हे संगवारी हो, गोभी एक नंबर हे, गोभी मस्त हे। एती पूरा सब लेत हे, लाइन लगे लगे हे संगवारी हो, पूरा गोभी। गोभी कैसे भैया? 20 बोला, कैसे रखे? पूछ, एक बार पूछना। भैया, कितना है गोभी? 20 बोले। लेत रहेन संगवारी हो, धर रहेन झोला में। अब आगे अउ जात हन संगवारी हो, देखन। गोभी भी लेत रहेन, मूली, ये सब लेत रहेन। एती सेमी, ये सेमी आधा किलो अउ 15 रुपया पाव संगवारी हो। सेमी, एती सेमी लेवा संगवारी हो, देख सकथो। के पइसा सेमी हो? 20 रुपया। देख गा क्या गोल्लर। लेडीज संगवारी हो। धर रे, धर रे सेमी। हाँ। एदे सेमी गोभी लेवा आगे संगवारी हो। एती सेमी भी लेवत रहेन संगवारी हो, देखते ना। एती पूरा मिर्ची भंडार पूरा हे संगवारी हो, एती प्याज हजीर जी हे, ए मुरई भाजी, ए पूरा मिर्ची भंडार हे संगवारी हो, मिर्ची जी हर प्रकार के मिर्ची देख सकते हो, पूरा मिर्ची भंडार, शिमला मिर्ची जी सब देख। चलो संगवारी हो देख, मोला बंदी भाजी कैसे हे गा? 20 के एक संगवारी हो बंदी भाजी। मटर आधा किलो 30 का संगवारी हो। आलू 25 रुपए किलो। 25 रुपए किलो संगवारी हो आलू। ए छांटत हे हमर घर कुड़िया छांटत हे। तो सीजी मिलन साहू। सीजी मिलन साहू। हाँ। कम देथा जे मन ला। 10-10 रुपया में संगवारी हो, देख सकते हो। गाजर उजर सब हे रखे संगवारी हो, मिर्ची वगैरह, मूली उली। ए तरफ देखबे तभी तो आही तो। संगवारी हो, ले जात सब्जी संगवारी हो। एती अउ आगे एक साइड चलो, एक साइड चल, एक साइड, साइड। जल्दी जल्दी संगवारी हो, लाइव। Welcome friends. बाजार में घूमत हन संगवारी हो, बहुत भीड़ हे संगवारी हो, बाजार 17 मार्केट। त देख देख के घूम पूरा लेबे त थोड़ा ठीक सस्ता मिलथे ना संगवारी हो, नहीं घूमबे ना तो पूरा महंगा मिलथे संगवारी। एती टमाटर मेर फिर आगे संगवारी हो, टमाटर लेथे दे। अब ये गुड़िया मन लेत संगवारी हो, टमाटर चाटत संगवारी हो। मैं मेर खड़े हूँ। एदे टमाटर देखे संगवारी। ये कइसे किलो भाई टमाटर हे? 10 रुपया किलो संगवारी हो टमाटर। टमाटर 1 किलो 10। ओए, टमाटर ले 10 रुपया किलो, 10। 10 रुपया किलो संगवारी हो टमाटर। ए भाई, ओए, ओए। टमाटर ले 10 रुपया। एदे टमाटर छाटत संगवारी, टमाटर लेवत हन संगवारी, 10 रुपया किलो संगवारी हो टमाटर हे। ये टमाटर लेथे, ए मेर हमर गुड़िया मन छाटत हे एदे। कोहड़ा मन ला कतना लगाथस गा? 10 रुपया मात्र गो, 10। 10 रुपया गा संगवारी हो कोहड़ा मन ला, देख सकते हो। लाल मीठा पकड़ा खा रे भाई, 10। थोड़ा वीडियो बढ़िया आना चाहिए था। सस्ता लगा संगवारी हो, टमाटर वमाटर मन सस्ता हे, एकदम पूरा महंगा हो गे संगवारी हो। आज टमाटर 10 रुपया किलो उतर गे संगवारी हो। 10 का दो पर्री, 10 का दो पर्री, मिर्ची 10 का दो पर्री लो। 10 में दो पर्री कहा संगवारी हो, मिर्ची मन ला। वीडियो यूट्यूब पर। 10 के दो पर्री बेचा बेचा संगवारी हो, आज सस्ता हो गे संगवारी हो। 10 में दो, 10 में दो, 10 में दो पर्री। आज ना पूरा सब एकदम सस्ता हो गे संगवारी हो, आज बहुत सस्ता हे संगवारी हो, आज सब्जी हे। आज के मार्केट सस्ता हे संगवारी हो, आन दिन के अपेक्षा। मटर ला कइसे दे दिया? मटर कइसे दे दिया मटर ला? हाँ, 30 के आधे पाव कहा था। एती चेपटी सेमी संगवारी हो, पूरा चेपटी वाला सेमी। आज सब मार्केट पूरा सस्ता हे संगवारी हो। धनिया 10 के दो कहा संगवारी हो। इहू तरफ 1 किलो 10 हो गे संगवारी हो, टमाटर हे, देख सकत हो। पूरा सस्ता हो गे संगवारी हो, आज टमाटर पूरा 10 रुपये किलो बिकत हे। आज बहुत सस्ता हे संगवारी हो मार्केट हे। संगवारी हो, आज तो बहुत ही सस्ता हे संगवारी हो, मार्केट में सब्जी आज बहुत सस्ता लगिस संगवारी हो, आज लेन तो सब्जी हे। तो संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला कइसे लगिस, तेला कमेंट में बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, लाइक करे करो संगवारी हो, कमेंट करे करो, और नया संगवारी मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो। ठीक हे संगवारी हो, तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।